कुआं के पानी, कुआसी लगे कबो तोर सुरता म बही, रोवासी लगे कबो सांवरेंगीला, पतरेंगीला मैं कोन बन खोजों रे दो। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। मैं आप मन के संगवारी मनीष जंघेल अउ आप मन के स्वागत हे हमर वीडियो में। तो आप मन ह कभी ना कभी ये गाना ला सुने हो अउ सोचे हो कि ये गाना ला कोन गाए हे। तो हमन ह उही कलाकार से मिले बर आए रहेन। भैया, आप मन हमर संगवारी ला परिचय दो। मोर नाम भरत लाल हरिंद, लोक गायक, आकाशवाणी रायपुर से बहुत सारा मोर गीत मन प्रसारित होथे। अउ मैं रामपुर रहिथों, मोर तहसील साल्हेवारा आय अउ जिला ह खैरागढ़ छिगदान गंडई। तो भैया, आप मन के गाना के जो गाय के शुरू करे हो, ओकर शुरुआत कैसे होइस हे? पहली शुरुआत तो मोर बचपना से एखर प्रति मोर रुझान रहिस हे। पहली मैं ह हिंदी गीत ज्यादा गात रहेंव। रेडियो, पहली के जमाना में ये सब कुछ नहीं रहय, नाचा पेखन रहय अउ रेडियो रहय, टेलीविजन के जमाना नहीं रहय। तो रेडियो में अधिकतर हमन गीत सुनन ना, तो हिंदी गीत जो है, रफ़ी साहब के, लता मंगेशकर, इखर मन के गीत चले, तो ओला सुन सुन के, सुन सुन के मोर मन में गाना गाए के एक इच्छा जागृत होइस। तो गाय के शुरू बचपन से ही करे हो कि अभी? हाँ, नहीं, बचपना से मोर संगीत के प्रति रुचि मोर बचपना से। और जब मैं कोई गीत गाऊँ ना, तो घर के मन ह आश्चर्य से देखे कि ये छोटे सन लइका इतना बढ़िया गीत गाथे, ऐसे कहिके। तो घर में अउ कोई गाना वाना गाथे कि बस आप ही हो? हमारे यहाँ पिताजी ह पहली रामायण के जबरदस्त व्याख्याकार करें, गाना भी गाए, तो उनखर से हमला प्रेरणा मिलिस। मोर गुरु तो ये पिताजी है। वो बोलिस कि बेटा बहुत अच्छा आवाज है, गाया कर तैं कहिके। तो सबसे पहली जेन ज्यादा हिट होइस, आप मन के गाना ज्यादा वायरल गे हो, कौन सी गाना हरे? दो चार लाइन गा के सुनाहू हमर संगवारी मन ला। हाँ, हाँ, ठीक। मोर पहली गीत जेन है, वैसे तो नाच में जात रहेन तो गाना वाना नहीं गाँव, बेंजो बजात रहेंव मैं। लेकिन लोक कला मंच मयक फूल, ओमे मोला जब एंट्री मिलिस ना, तो मोर पहली गीत जेन हवे, जेन सबसे ज्यादा प्रचलित होइस, अच्छा चलिस, तेन है, मोर मैना कहाँ तैं उड़ा गे, मोर कोयली कहाँ तैं उड़ा गे, मोर मैना कहाँ तैं उड़ा गे, मोर कोयली कहाँ तैं उड़ा गे। मीठ बोली के बान ला चला के, मोर मैना कहाँ तैं उड़ा गे, मोर कोयली कहाँ तैं उड़ा गे। अभी तक आप मन ह के ठन गाना गाए हो? मोर गीत ह तो बहुत सारा हो गए, लगभग 150 गीत होही। अच्छा। आकाशवाणी तो, आकाशवाणी के पता नहीं, अब याद नहीं है कतका, लेकिन बहुत आकाशवाणी से। जो आकाशवाणी में गाए हो, ओमे से एक आध ठन मशहूर गाना। आकाशवाणी के? हाँ। तो वैसे बहुत ज्यादा सबे गीत मन मशहूर है। लेकिन मोर एक ठन अउ गीत हवे, जेन राष्ट्रीय कार्यक्रम में अक्सर बजथे। अच्छा। हाँ। ते भारत के माटी सन, ते भारत के माटी रे, तेला झन भूलव संगवारी, जियत मरत के साथी रे। एला झन भूलव संगवारी, जियत मरत के साथी रे। ए भारत के माटी सन, ए भारत के माटी रे, एला झन भूलव संगवारी, जियत मरत के साथी रे। एला झन भूलव संगवारी, जियत मरत के साथी रे। अभी जे नवा नवा छत्तीसगढ़ी गाना आवत हे, उमन में का का सुधार होना चाहिए आप मन के हिसाब से? अब हमर हिसाब से तो हमर जे लोक परंपरा हवे, है ना, लोक परंपरा में जैसे तबला है, ढोलक है, चिकारा है, बांसुरी है, शहनाई है, जतेक भी लोक वाद्य है, इखर मन के ज्यादा महत्व है, है नी? अब पश्चात से ये जेन परंपरा ये आए है ना, तेमे दुनिया भर के आर्गन है, ते डीजे है, तो का का सब बाजथे, ऐड पैड है नी? तो ये मन ह का है, एमे हमर वो छत्तीसगढ़ के या फिर हमर भारतीय संस्कृति के जेन झलक है, तेन ह नहीं दिखे, है नी? तो वो दिखना चाहिए। अब हमर मन के प्रयास तो यही रथे कि अधिक से अधिक जेन हमन भारतीय जेन वाद्य हवे, हमर जेन लोक वाद्य है, ओखरे उपयोग करके ही अपन लोक कला के संरक्षण और संवर्धन करना, ये हमर मन के ज्यादा विचार ह रथे, सोच ह रथे। तो अभी जैसे नवा नवा गवैया मन आवत हे, तो ओमन ला कुछ कहना चाहत हो आप मन? बहुत से नवा नवा कलाकार। बिल्कुल, बिल्कुल। हम तो ये कथन कि अपन जेन लोक साहित्य हवे, लोकगीत हवे, ओला अधिक से अधिक महत्व दे। रचना गीत दे, लेकिन रचना गीत ऐसे मर्यादित और मौलिक हो, जेन ला सुन के सबला आनंद आए, है नी? ऐसे नहीं दुनिया भर के भड़कीला द्व्यर्थी जेन गीत जेन बजात हैं, और ओमे कुछ दिन तक के पॉपुलर होथे, ओकर बाद में चार दिन के चांदनी, फिर अंधियारी रात, नाव ह बुझा जाथे। कभी भी हो, सदाबहार गीत वो होथे जेन ह मर्यादित रथे, वो सदाबहार गीत कहाथे। अउ ऐसन भड़कीला गीत ह चार दिन चलही, ओकर बाद बुझा जाही। वो ह का बुझाही, ओकर संग संग में गवैया के नाव घलो बुझा जाथे। तो आप मन ह सिर्फ एक गाय के काम ला करथो कि अउ कुछ काम है एखर साथ? नहीं, मैं रचना भी करथों अउ गाथों, अउ रामचरित मानस में का कथे, मोर मानस मंडली है, गुरु कृपा मानस मंडली। अउ ओमे जहाँ तक के बन सके, थोड़ा बहुत ऐसे व्याख्या करे के प्रयास करथों। व्याख्याकार तो न हों, लेकिन प्रयास करथों कि व्याख्या करथों। अउ आप मन के गाना मन छत्तीसगढ़ी बस में है कि हिंदी में भी गाए हो? हिंदी गीत अलग है, हिंदी गीत जेन है भजन है। हिंदी में जतेक भी मैं गाए हों ना भजन है, वो है हमर एक ये है, मतलब धार्मिक के ये सत्संग, रामाश्रम सत्संग मथुरा से संचालित है। अउ ओमे के हमर जेन गुरु महाराज हवे, तेन समर्थ गुरु डॉक्टर चतुर्भुज सहाय जी है। तो ओमे हम जाथन ना, तो वहाँ हिंदी भजन ही गाए के समय मिलथे, अवसर मिलथे। आप मन के जेन गाना है कुआं के पानी कुआसी लागे करके, ओला दू चार लाइन हमर दर्शक मन ला सुनाहू? हाँ, हाँ, सुना दो। 4 मिनट। कुआं के पानी कुआसी लगे, कबो तोर सुरता म बही रोवासी लगे, कबो सब रेंगीला, पतरेंगीला मैं कुंदन खोजंव। पहाड़ पर्वत गिरेला झरना वो तोर लुगरा के छोर मा, लिखे मरना वो सब रेंगीला, पतरेंगीला मैं कुंदन खोजंव। कुआं के पानी कुआसी लगे, कबो तोर सुरता म बही रोवासी लगे, कबो सब रेंगीला, पतरेंगीला मैं कुंदन खोजंव। ये बहुत वायरल होहे अभी। थोड़ा सा रुक भैया, अभी दो चार ठन ना, वही में ले। आप मन के कोई गुरु हवे जेनखर से आप मन ह सीखे हवो कुछ? मोर गुरु तो कोनो नहीं है। हाँ, अतका है, मोला बचपन से मोर माता पिता से ही प्रेरणा मिलिस, अउ संगीत के बारे में उही मन ह मोला शिक्षा देन। हाँ। उखर एक प्रकार से, उखर प्रेरणा से ही, अउ उखर मन के आश्वासन से ही मैं आगे बढ़े हूँ। अउ ओखर बाद में जैसे अब गेन, तो वो तो जिहाँ भी जाओ तो कखरो से एक ठो सीखे ल मिलथे। मया के फूल सांस्कृतिक संस्था में गए, तो हाँ, धुरवा राम मरकाम जी है, है नहीं, उखर सानिध्य में रह के लोकगीत वगैरह है नहीं, तेन ला साथ में गायन, तो यही मान के चलो आदान प्रदान ही हमर गुरु है। तो आप मन के आकाशवाणी कलाकार बने के सफर कैसे रहिस? बहुत बढ़िया रहिस आकाशवाणी के। और मैं ह तो आकाशवाणी में गए, मोर साथ में रहे पंचूराम श्रीवास भाई है, मोर तबला मास्टर है। और हमन ह आकाशवाणी में कभी-कभी का है, लेडीज सिंगर मन के जैसे बर बिहाव हो जाथे, ओकर बाद फिर ओमन चल देथे। तो फिर ऑडिशन फेल, फिर ऑडिशन कराओ, इसने कर कर के पांच बार ऑडिशन देवाए हूँ और पांचों बार भगवान की कृपा से पास होए हूँ। हाँ। का आप मन ला आप मन के पहली रिकॉर्डिंग याद है? मोर पहली रिकॉर्डिंग है? हाँ, है ना, याद है, याद है। हाँ। झाड़ मुंगरा के झाड़े चिरैया, झाड़ मुंगरा के फूले, मोरे भजन सुआ रे भमरी रे बोले। झाड़ मुंगरा के झाड़े चिरैया, झाड़ मुंगरा के फूले, मोरे भजन सुआ रे भमरी रे बोले, मोरे भजन सुआ रे भमरी रे बोले। ये मोर पहला रिकॉर्डिंग। ए मुकाम तक पहुंचे बर आप मन ला का का संघर्ष करे ल पड़िस हे? जीवन में बहुत ज्यादा संघर्ष करे लगही, करे लगथे। और घर में कई बार घरों तरफ से रुष्ट हो जाए, रात के कार्यक्रम में चल जाना। कई बार तो इतना भुक्तभोगी हवन, तो वो जब नाचा म चलत रहेन, लांजी तरफ चल देन पूरा टीम लेके, और वो समय अकाल पड़े रहे, कुछ नहीं मिले। बस उधारी, उधारी में खाना, उधारी में करना, ऐसे ढंग के चले। अउ नाचा प्रोग्राम ह लगे नहीं, किराया घर ले रहेन, उहाँ रात भर रहा है, खान पीना सोन। अब घर आए बर पैसा नहीं रहा है तो का करन, हारमोनियम ल बेचेन, तो हारमोनियम ल बेचेन तो वो कर्जा ल छूटेन, का कहते हैं, एकर मन के, साहूकार के। अब फेर आए तमाशा होइस, पैसा नहीं, तो हमन लांजी ले हमन पैदल घर तक के आए रहेन। अच्छा। ऐसन कष्ट ल भोगे रहेन। बहुत संघर्ष करे हो मतलब। तो आज के समय में छत्तीसगढ़ में लोक संगीत के का स्थिति हवे? अभी तो अच्छा, आकाशवाणी स्तर में तो बहुत अच्छा है, लोक संगीत की स्थिति है, बहुत अच्छा है आकाशवाणी में। हाँ, लेकिन दूरदर्शन में अभी थोड़ा सा ना, कुछ ऐसे ऐसे भी ले दे, जेकर मन के सुर अउ साज में ठिकाना नहीं रहा, तेनो मन ह दूरदर्शन में घुस गए। तो यहू ला का कम से कम, जेन दूरदर्शन के जेन है अधिकारी कर्मचारी है, वो मन ला थोड़ा सा एकर ऑडिशन लेके कोई अच्छा सा कलाकार मन ला भी मौका दे, है नी? त आप मन ह जस वस गीत नहीं गाओ? जस गीत गाथन। तो सबसे बढ़िया कामा मजा आथे आप मन ला गाए में? जस गीत होगे, पारंपरिक गीत होगे, लोकगीत, कामा? हमला तो अब का है, समय हिसाब से सब में अच्छा आनंद आथे। लोकगीत भी अपन जगह में एक स्थान रखथे, और जस है तो फिर वो ओखर बातें अलग है, महामाता के ओखर कृपा है, वो है महामाई के। हाँ। एक आध ठन जस गीत सुनाओ ना फिर। अच्छा, हाँ, अच्छा। बघवा म बइठ के दाई आगे ना, बघवा म बइठ के दाई आगे ना, दाई आगे ना रे महामाई आगे ना, बघवा म बइठ के दाई आगे ना, बघवा म बइठ के दाई आगे ना, बघवा म बइठ के दाई आगे ना। ये मोरे रचना है। तो आपके परिवार वाले मन ह कतेक सहयोग करे हे आप मन के? घर के पहिली माता पिता रहिन, ओमन ह तो टोका टाकी नहीं करिन ओमन ह। अउ अभी वर्तमान में भी ना मोर परिवार हे, बेटा मन हवे, बहू मन हवे, यानी मोर पत्नी हे, सब मोला सब तरफ से सहयोग मिलथे। मोर लड़की भी हे, ओमन कोई टोका टाकी नहीं करे, काबर हमर लाइन सही हे। हमला संगीत के प्रति अतका रुचि हे, तो परिवार के आदमी मन भी हमला समर्थन देथे, हमला सहयोग करथे। ये संगीत के अलावा अउ आप मन के का का रुचि हे? संगीत के अलावा तो मैं बहुत सारा मोर काम, जैसे पेंटिंग के काम करत रहेंव, लकड़ी के काम करत रहेंव, ओकर बाद में फिर अपन साइकिल दुकान हे, साइकिल दुकान हे, ऑटो पार्ट्स के दुकान हे, ये सब हवे। पहली साइकिल भर के रहे में तो पंचर भर ला रगड़ों। अच्छा। ओखर ले ज्यादा नहीं काम करत रहेंव, लेकिन अब लड़का मन आहे, हमर बड़े वाले लड़का आहे, तेन ह अच्छा खासा अब जमा ले हे, ऑटो पार्ट्स के दुकान हे, साइकिल के दुकान हे। हाँ। तो अउ आने वाला टाइम में एक आध ठन गाना उना आने वाला हे आप मन के? अब वर्तमान पे आकाशवाणी जाए बर तो छोड़ देहूँ मैं। अब रामायण ले फुर्सत नहीं रहे ना। रामायण अउ भजन हमला सबसे ज्यादा प्रिय हो गया। अच्छा। हाँ, ये समय में जाथन हम रामायण में बहुत जगह गए हन अभी, छत्तीसगढ़ हे, मध्य प्रदेश हे, महाराष्ट्र हे, उत्तर प्रदेश, यहाँ तक के गए हन। अउ अभी हमर साथ साथ में पंचू भाई हे, रामायण में लगातार कार्यक्रम में जाथे। साथे साथ हमर संग में परम पूज्य पंडित सूरज उपाध्याय जी हे, ओकरो साथ में हम आना जाना करथन रामायण में, ओहू मन हमर साथ में एक दूसर के संग में आथन जाथन। हाँ। आप मन के सबसे प्रिय गीत दो चार लाइन हमर दर्शक मन ला सुनाओ। मोर प्रिय गीत मन तो अब सबे हे, अब कथे गीत, हाँ, लेकिन रामायण में एक ठन हे। रामायण में अधिक जेन चले, अभी पॉपुलर होए, वो अच्छा, ओखर लाइक भी बढ़े हे। हो कट गवा गे जिंदगी, हो कट गवा गे जिंदगी, हो कट गवा गे जिंदगी, हो कट गवा गे, हो कट गवा गे जिंदगी रे मोर, बिना करे सत्संग रे, हो कट गवा गे, हो कट गवा गे जिंदगी रे मोर, बिना करे सत्संग रे भाई, हो कट गवा गे, हो कट गवा गे जिंदगी, हो कट गवा गे जिंदगी, हो कट गवा गे जिंदगी, हो कट गवा गे, हो कट गवा गे जिंदगी, हो कट गवा गे जिंदगी, हो कट गवा गे जिंदगी, हो कट गवा गे, हो कट गवा गे जिंदगी रे मोर, बिना करे सत्संग रे भाई, हो कट गवा गे, हो कट गवा गे जिंदगी रे मोर, बिना करे सत्संग रे भाई, हो कट गवा गे। अउ हमर दर्शक मन बर का संदेश हे? दर्शक मन बर तो यही संदेश हे कि आजकल कई प्रकार के कार्यक्रम आत हे। यदि हमर जीवन में जीवन ला सफल बनाना हे, जीवन के जेन मूल उद्देश्य हवे, ओला समझना हे, तो आदमी ला अधिक से अधिक मर्यादित कोई कार्यक्रम हे, ओला देखे। अउ जेन धर्म के काम हे, ओमे रुचि ले, अउ जैसे गीत हे, संगीत के माध्यम से भजन सुने, रामायण हे, गीता हे, भागवत हे, अधिक से अधिक एखर अनुसरण करें अउ एखर अनुकरण करें अउ एला सुने। काबर मुख्य मानव जीवन के उद्देश्य यही हवे। तो अब खत्म करन बस। हाँ, ठीक या हे। एक आध ठन अउ गाना सुनाहू। अब गाना तो बहुत हे भाई, है नहीं? हाँ। वो हरी वाले एक ठो गात रहे हो, ओला सुना दो दर्शक मन ला। अच्छा, हाँ, ठीक, ठीक, हाँ। कोनो सीता ला देखे हव ग भाई, कोनो सीता ला देखे हव, कोनो सीता ला देखे हव ग भाई, कोनो सीता ला देखे हव। भारी कलपत फिरे बन बन मा हो, कोनो सीता ला देखे हव। भारी कलपत फिरे बन बन मा हो, कोनो सीता ला देखे हव। कोनो सीता ला देखे हव ग भाई, कोनो सीता ला देखे हव। कोनो सीता ला देखे हव ग भाई, कोनो सीता ला देखे हव। भारी कलपत फिरे बन बन मा हो, कोनो सीता ला देखे हव। भारी कलपत फिरे बन बन मा हो, कोनो सीता ला देखे हव। भारी कलपत फिरे बन बन मा हो, कोनो सीता ला देखे। तो संगवारी हो, मैं ह पहली बार अइसन इंटरव्यू वाले वीडियो बनाए हंव। अगर वीडियो में कोई भी प्रकार के गलती होही त माफ करहू। अगर संगवारी हो, आप मन ह चाहत हो कि हमन अइसन अउ नया कलाकार मन के इंटरव्यू लेवन, अउ कौन सी कलाकार के इंटरव्यू लेवन, त एक बार कमेंट में जरूर से बताहू। त चलो फिर मिलथन नेक्स्ट वीडियो में।